संगवारी, ढलाई चालू हो गे? मैं गे नहीं होती बा। लेबर मन आ गे? आ गे। संगवारी हो, फाइनली ढलाई चालू होने वाला है, पूरा तैयारी हो चुके है, देख सकते हो। और एती बर रेजा मन झगड़ा होवत हे, हमन एती रबो, ओती रबो कहिके। ओ विश्वकर्मा भगवान की जय। अबे तू बोला नहीं। हमर दीदी मन आए हैं ढलई में, ते मन ला मस्त रंगीन पानी पिलावत हूँ। तो चलो संगवारी हो, हाथ नाश्ता वास्ता आ गे हे। अरे अभी नाश्ता वास्ता देबो ना यार लेबर मन ला। नाश्ता आ गे, नाश्ता खा तको डरे। खा तको डरे, कहा थे दे गीता। देख सकते हो संगवारी हो, मस्त। इतना धीरे धीरे बोला था, आवाज आत होही। थकासी लगत वो मोला, चघत लेव ज्यादा। थक गेस। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर आज के एक ठोक व्लॉग में। अउ कैसे हो संगवारी हो? आशा करता हूँ आप मन एकदम स्वस्थ अउ मस्त हो। अउ बिहनिया बेरा के राम राम। तो संगवारी हो, आज हमर घर के सेकंड ढलाई हवय अउ मैं फिलहाल के लिए अभी मैं फर्स्ट वाला, पहला वाला छत में खड़े हवो। अउ ओदे सूर्य देव दर्शन दे दिहे बा, देख सकता आप मन ह। अउ ये हमर गार्डन घूमे के जगह हरे ये। अउ दाऊ जी हमें सोक नहीं उठे रहे हो, तब के तो आ हेवय, देखता हूँ का करत हे। चलो आप मन ला दिखात हूँ, एमा मैं चढ़ सकूँ कि नहीं चढ़ सकूँ पता नहीं। मैं चढ़ जाऊँ यार, मैं चढ़ जाऊँ एमा। का करत हस वैसे? हाँ? बिजली पाइप फिट करत हो, बिजली पाइप। ले ओकर मन के ढलाई वाले लेबर मन के आए से पहली पाइप ला बिछा के रखत हो। ऐसे? तार एक कन आ गया, एक कन मोला हे देना हुक। तकरे से में नहीं आत रहे। Hook, hook. पानी संगवारी हो बोलथे ना, अच्छा अच्छा टाइम में पेरथे कहिके, त कल कस के पानी गिरे हे अउ 10 के बजत ले काम चले, देख सकते हो आप मन ह। ये राड। सीढ़ी बहुत ऊपर नहीं गे, तोला ऐसे नहीं लगत? मतलब बोले तो ऐसे लंबाई ज्यादा हो गई, ऐसे लगत मोला। गिरो मत दादा। रूम के सेंटर है वहाँ। फॉल सीलिंग कराबो त ए ह कुछो काम नहीं। मतलब काम आही। हाँ। मतलब पाइप लटकाही नीचे तक। ए काम ला तिही करथे, है ना? पैसा बचत। पैसा बचत। एला तो कोई भी कर सकता। मैं भी कर सकता हूँ। काय पॉइंट देना है बीच में, और दीवार मन में सब में एक एक ठो गिराना है पाइप में पॉइंट, ये मेर, ओ मेर, ओ रूम में, ओ रूम में, हो गया। अच्छा, त तेहा मतलब वायरिंग कराबे त वो अपन जगह बनाही का? पॉइंट निकाल के बस देना रथे ओमन ला, ओमन तहन अपन खोज लेथे। अच्छा। अपन कर लेथे। तो संगवारी हो देख सकथो, मिस्त्री साहब ह बतावत हे। ए मन ला काबर ऊंचा करे रथे दीदी मन ला? हैं? ए मन ला काबर ऊंचा करे रथे देला? बस पकड़ अच्छा बनथे ना गिट्टी में। अच्छा, 4 इंची गिट्टी डलाथे, त ऐसे डालबे ना त राड ह नीचे हो जाथे, अउ पूरा गिट्टी ऊपर ऊपर हो जाथे, अउ एमा पूरा पूरा फंसी राड। समझ आइस? बस समझ गया। ते एदे मन म कइसन छेदा हे, मतलब गिट्टी मन बुलकही पूरा। लगाही ना वहाँ पेपर ऊपर, पेपर लाए लगही। तो संगवारी, वो बालकनी वाला एरिया ना, ये जितने यहाँ से दिखत हे, कहाँ मोर हाथ, यहाँ से यहाँ तक अतने बस रही ददा। कैसे टावर में जाए? अतका ऐसे टावर में जाही ना, ऊपर के टावर में दे। जो बीम डला है, वही दीवार में। ये दे वाला था रे। बीम डाले दीवार के लोड ली। ए हाँ, त एकर दीवार एमे रही देवल। ऐसे होके रही। एती तो गैलरी चाहिए का? त गैलरी चाहिए, मोला पता है। त ये है, एमे ले, ऐसे हो कैसे नहीं जाए? ऐसे हो कैसे हो नहीं आए? ये क्यों एक्स्ट्रा हो रहा है तो? इसको क्या करें? हो रहा है वो, सीढ़ी के नीचे रहेगा वो। तो कहते मेरे सीढ़ी के नीचे है, तो ढलैया ऊपर भी सीढ़ी नीचे है। अभी तो ठीक है, अभी यहाँ से ऐसे रही, ये छज्जा टाइप बचे रही थी कुछ सामान वामान रखे बर। हाँ। बाकी जब तीसरा फ्लोर के सीढ़ी जाही तो यहीं से नहीं जाही? मतलब तीसरा भी बनाने वाला है। तो कैसे? पूरा दुनिया देख डर भी लगते। अब काश तीसरा सीढ़ी बना देते हैं। तो कुछ बोलना चाह? थोड़ा देर में ढलाई चालू होने वाला है। और घाम लगा यार। अभी से? अभी भी देख, हमर आधा घर में छाँव हे वह। ओतका दूर ला काटे के बाहर बाद दिहा तक के हे। ओतका दूर बड़े बड़े कट के देख। ए ऊपर ऊपर के मन ह कटी त ठीक रही, ऊपर ऊपर के मन कटी त ठीक रही। अब पानी बरसात चालू होना है, वैसे भी कटी त टावर बनी त मन ह। टावर बनी तब कटी, अउ जब प्लास्टर पर भाड़ा बंधाई ना, तो कई दूर ले कटा दी। राजा। संगवारी, हाँ। ढलाई चालू हो गए? मैं ये नहीं होती बा। लेबर मन आ गए? आ गए। तो संगवारी हो, ढलाई चालू हो चुके हे, लेबर मन आ चुके हे, मैं नहा धो के हो गए रेडी। अब जात हों पूजा करे बर, ओकर बाद फिर भात खाओ। का बना? संगवारी हो, फाइनली ढलाई चालू होने वाला है, पूरा तैयारी हो चुके हे, देख सकते हो। और एती बर रेजा मन झगड़ा होवत हे, हमन एती रबो, ओती रबो कहिके। कोन कती रही? अरे आओ ना, का तमाशा कर दो। यूट्यूब में आहू तुमन, अब देखबे, इसने झगड़ा करत हो ना। तुम्हार ठेकेदार चल दे। तो संगवारी हो, चालू होने वाला है ढलाई। माल रेडी हो गए हे, सीढ़ी से आत हे माल। यो माल आगे देख सकते हो, हेला घमेला। कदे कोन टम डलवाए? डाल, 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 डाल। पूजा करना है तो चलो संगवारी हो, पूजा करथन, नारियल वारियल फोड़थन। हमर हेड मिस्त्री ना का? हाँ। फोटो नहीं खींचत, वीडियो बनात हो। हथौड़ी रखेस गा? ला कटौनी ला। ओ विश्वकर्मा भगवान की जय। अबे तू बोला नहीं है, तेरा आवाज ज्यादा है। वाह, बोल सकते हैं अबे? तो संगवारी हो, मिठाई ला हमन बाद में लाबो, अभी नहीं लान मिठाई ला। ये हमर हेड कूली भैया। नाश्ता लाए बर जाबो, ततना देर लाबो। चलो, अब प्रसाद वरसाद निकालबो अउ बांटबो। ढलाई का हमर दीदी मन आए हे ढलाई में, ते मन ला मस्त रंगीन पानी पिलावत हूँ, देख सकते हो। डबल मार मत मारो भैया, फिर हपट हपट दो कोनो। हो गया ना? तो गिलास का? एक गिलास नहीं देगा? भाई के मत डलाओ। हाँ भाई के उतराम दे। लगभग पूरा ढलाई हो चुके हे, देख सकते हो, थोड़ा से बचे हे, अरे थोड़ा से बचे हे अउ सीढ़ी बचे हे, ते ढलावत हे। थोड़ा देर के बाद कंप्लीट हो जाही। हमर घर के स्लैब ढलाई हो गए हे, देख सकते हो। अब मस्त कल से छत के मजा लेबो संगवारी हो, छत में चढ़ के। अभी फिलहाल बाजू वाला छत में खड़े हन। चलो संगवारी हो, गीता का करत हे घर में, आप मन ला दिखाथन। तू क्या कर रही है? संगवारी हो, ये दिन भर आज ना सिलाई करत घर में बिता दिस, एक कन झांके बर नहीं गिस। सिलाई करत बिता दिस किथे माँ, सिलाई करत बिता दिस किथे। देख ना, अभी बैठा था सिलाई एक कनी। त घर में ही तो हस, एक कन झांके बर गे हस छत ला? काम हे अब्बड़। काम हे। अउ इति सगा हे संगवारी हो, देख सकथो, डिम्पल मन आ हे, माँ हे, पापा हे, सरवन आ हे, साहू जी आ हे। ओए कनवा, मामा, ओए, ओए, या, या। अच्छा है, वो भकवा के। ता कोन नहीं आए गा तो? भांचा तको सगा है। सगा है का? ए, सगा लइका। ए, सगा लइका। ए, आर्यन। अरे बाबू, अरे। आर्यन। ओ, नीचे डार देखा थे। अरे, अरे। आर्यन। बाबू कौन है? बाबू, बाबू कौन है? बाबू। बाबू कौन है? या, या। कई खेलथे संगवारी। अउ डिम्पल ह ठोनका थे मुड़ी ला। तो संगवारी हो, फाइनल पूरा ढलाई फाइनल होए के बाद जाही हे चढ़े बर। बचे अभी आधा घंटा अउ लगही। तो चलो संगवारी हो, आज नाश्ता वास्ता आ गए हे। अरे अभी नाश्ता वास्ता देबो ना यार लेबर मन ला। नाश्ता आ गए, नाश्ता खा तको डरे। खा तको डरे, कहा थे ये गीता है। तो चलो, आप मन वीडियो बने रहो। का करत? बेटी चिल्ला मत, हैं? ये तो नाश्ता बना है, नाश्ता। संगवारी हो, ढलाई हो चुके हे, त अभी लेबर मन बर लेगत हे नाश्ता। हो गए बनत हे कंप्लीट? अभी हो गए पूरा। तोरे डहार ले देरी, ओमन हाथ गोड़ धो के सब बैठे हे। त तेहा तो उधर इसने हाथ गोड़ धो तैयार हो, तेकर बाद नाश्ता तैयारी करे बर बोले हस। मिर्ची डालना का सब जन? हाँ, डाल दे, एक एक ठो डाल दे। डाल दे, डाल दे। तो चलो संगवारी हो, नाश्ता बांटथन पहली। त संगवारी कुछ बोलना चाहत हस? त संगवारी हो, फाइनली हमर मन के घर के पूरा ढलाई हो गए, देख सकते हो, सीढ़ी भी ढलाई हो गए, है ना? सीढ़ी ढलाई हो गई। इधर ये देखो, अउ ममा भांचा उद्घाटन कर ले, तब दिखी बने। ममा भांचा उद्घाटन कर अभी संगवारी हो, भांचा के ना पाँव के छप्पा करा। ए, ये जरा सीमेंट के चढ़ दी, नाजुक नाजुक गोड़ हाथ। तोरो डहार घुमा ले। नहीं दादा, सुबह एक कन ठीके दिखत रहे, अभी तो पूरा गए हो गए हैं। मुँह कान में पूरा अजीब दिखत है काम के ना। दे दे भांचा। ये देखो संगवारी, वो ढाल एती बर हे पूरा। कैसे बता, अब बोल, का बोलत रहे? अब मैं का बोलो? ठीक है, टेंशन थोड़ा फ्री होइस हे। हो गए फ्री? होइस हे, ढलाई हो गए था। देख सकते हो संगवारी हो, मस्त। इतना धीरे धीरे बोला था, आवाज आत होही। थकासी लगत वो मोला, चघत लेव ज्यादा। थक गेस? बाबू सुसु कर दे। ए मेर कुछ डाले बर रहिस का? कदे में? एदे करा। कदे में डाल रहे ना? ऐसे ढुलऊ दिखथे का जी? हाँ, ये मेर हे ना, ये दे, दे, मेर दे, पानी भराथे, मेर डाल। पूरा ऐसे आ गया। हाँ। खाली डाल के देखबे। है ना? हाँ। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यहीं खत्म। मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार। जय छत्तीसगढ़। अउ कुछ बोलना चाहबे? ये दे भांचा के गोड़ में का गड़ गया। दिखा। ए, कनवा। देखा, जानो मानो कहीं गड़बड़। वो देखा ते ओकर बर हे, वो मुंह में लेगे बर। ये ले, ले, हाथ मिल गया, हाथ मिल गया।